रायपुर के श्री राम मंदिर म आयोजित हमर भांचा कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय शामिल होइन अउ करिन प्रदेश के खुशहाली अउ समृद्धि के कामना बर पूजा अर्चना। अयोध्या के श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा ला यादगार बनाए बर राजधानी रायपुर के श्री राम मंदिर में हमर भांचा कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राम भक्त के विशाल जनसमूह ला संबोधित करत किहिन कि भगवान राम के कदम छत्तीसगढ़ में जहां-जहां भी पड़े रिहिस हे, ओला पर्यटन स्थल के रूप में विकसित करे जाही। संगे संग छत्तीसगढ़, चूंकि भगवान राम के नानीहाल कहे जाथे, एखर सेती एखर विशेष महत्व हे। उनकर कहना रिहिस हे कि करीब 500 साल के इंतजार के बाद भगवान राम के प्राण प्रतिष्ठा होवत हे, एखर सेती अयोध्या अउ छत्तीसगढ़ के संपर्क ला जीवंत बनाए बर विशेष आयोजन करे जाही। ए कार्यक्रम में राज्य सरकार के दूसर मंत्री अउ जनप्रतिनिधि मन घलो शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।